केहू टीवी धनरे सांगरे पखाड़ गंडाक नहीं जा सबुदिने गाई चरेबा सकाळु बाहरी जाउछु जे फेरिबाकू संज हो जाउची न खाई न पी तो देह मुह सुखी जाउची दीपहर बेले मने करिया को खाइबू हौ दे तू दउछु बोले मु नउची नहले याकू एते बाट बुहाई बहाई नबा किछि दरकार नै बणरे जो फळमूळ मिलुची सेयाकू खाई तो मो पेट भर्ती हो जाउची नाई रे बापा जंगल भितर को बेसी जीवुनी से जंगल रे बाघ भालू हाथी अजगर केते नाई केते प्रकार जंतु अछंती तू मिछटारे काहे की व्यस्त होचु कहिलु बो मु हुसियारे जाउची आ हुसियारे आउची मु कोन छोट पिला हैची हां जेते होशियार हेले कोन होबो कहिलु बेड़ काल कथा काहाकू जणा आज भलो अछि मंद अछि मो बापाटा परा जम्मा अझटिया हबुनी हाउ हेला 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 गहन जंगल भितर को आउ जीविनी बण कड़े कड़े गाई चरई फेरिबी हाउ जा संज आगरु फेरी आसीबू हाउ जाउची बो हाँ हे माँ कनक दुर्गा बन देवी मो पुओ को घंट घोड़े रखी था अरे बाबू टिके सुनिबो की अरे आमे तमको कहूचु टिके सुनिबो की आमे दूर गाँव रु आइचु समसरपुर को जीवु मो समसरपुर गाँ कोउटा बापा आमको टिके बाट बतई दबो की ओ कोठी की जीव समसरपुर समसरपुर जीव का घर को वैष्णव अवदान को घर को आ अवधान घर को जीवटी हेले कौन जाई परिबो कहीं बाबू नहीं कथा कौन कि एई जो जंगलटा देखुच हाँ हाँ ताकू टपी गला परे गोटे नई पड़िबो डंगारे बसी नई पार हो जीव नई सेपटे जो गाँटा पड़िबो सेटा समसरपुर सेटा हला कईचपुर कईचपुर पारी हला परे जो गाँ पड़िबो सेटा होची समसरपुर गाँ हाँ एते गुड़ाए बाट पहुँचु पहुँचु तो संध्या हो जीव घर शीघ्र बाहरी था ना जाओ जाओ शीघ्र जाओ नहले संध्या हो गले बाट पाइबनी ती अरे पंचुआई रघुआई याडे कुआडे आमे टिके समसरपुर गाँव जाउछु समसरपुर जाउच आई एई गाँटा परा समसरपुर एई गाँटा समसरपुर आउ एई जो टोकाटा एठी छिड़ा हैतला सी कौन कहला जंगल सेपटे पड़िबो बोली अरे से टोका परा राधुआ पक्का मिछुआटा तमे मिछुआ राधुआ कथारे पड़ी एने तो कुआड़े जाई कुआड़े बोली था जा हो भाई आम भाग्य भल तमे भेट हो गल आमको टिके सांगेरे नहीं जाई वैष्णव अवदान घर देखे दियंतनी हौ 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 चलो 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 मु तो ताकरी घर आड़े जाउथली चल
ଚାଲ ଚାଲ ଚାଲ। ଧାଇଁ ଆସ ହୋ! ଧାଇଁ ଆସ! ଧାଇଁ ଆସ ହୋ! ଧାଇଁ ଆସ! ପାଗ ନେଇଗଲା ଧାଇଁ ଆସ! ପାଗ ନେଇଗଲା ଧାଇଁ ଆସ! ଇଏ ତ ଆମ ରାଧୁଆ ପାଟି ବୋଲି ଶୁଭୁଛି। ହଁ ତ ଗାଈ ଚରେଇବାକୁ ବଣ ପାଖକୁ ଯାଇଥିଲା, ତା ଗାଈକୁ ବୋଧେ ବାଘ ଗୋଡେଇଛି। ଆରେ ଆଉ ଡେରି କରୁଛ କାହିଁକି? ଗାଁ ବାଲାକୁ ଡାକ, ଠେଙ୍ଗା ବାଡ଼ି ନେଇ ଦେଖିବା କଣ ହେଇଛି। ଚାଲ ଚାଲ ଚାଲ। ପିଲାଟା ବଡ ବିକଳ ହେଇ ଡାକୁଛି। ଚାଲ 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 ଶୀଘ୍ର ଚାଲ। ହଁ ଚାଲ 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 ଜଲ୍ଦି ଚାଲ। ଚାଲ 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 ମାର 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 ହୁସିଆର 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 ହେଇଥାଅ। ଏଇଠି କୋଉଠି ସେ ଥିବ, ଏଇଠି ସେ ବାଘ ଥିବ। ରୁହ। ଆରେ ଚୁପ ଚୁପ ଚୁପ। ହେଇ ଦେଖିଲ ଦେଖିଲ, ଆଗକୁ ଦେଖିଲ। ଗାଈ ମାନେ କଣ ଖୁସିରେ ଘାସ ଚରୁଛନ୍ତି, ଆଉ ରାଧୁଆ ଏପଟେ ବଇଁଶୀ ବଜଉଛି। ଏଇରେ ରାଧୁଆ, ବାଘ କାଇଁ? ହଁ ବାଘ କାଇଁ? ବାଘ ତାର ଜଙ୍ଗଲରେ ଥିବ ନା, ଆଉ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ମ? ତୁ ପରା ଡକା ପାରିଥିଲୁ, ତତେ କୁଆଡେ ବାଘ ନେଇଗଲା? ବାଘ କାହିଁକି ଆସିବ? ମୁଁ ତ ସେମିତି ମଜାରେ ଡାକ ଛାଡୁଥିଲି ନା। ମଜାରେ ଡାକ ଛାଡୁଥିଲୁ? ଆମେ ସବୁ ଛାନିଆ ହେଇ ଦୌଡୁଛୁ, ତୁ କହୁଛୁ କଣ ନା ମଜା କରୁଥିଲୁ। ଆରେ ଏଇଟା ପକ୍କା ମିଛୁଆଟା ଆଉ। ଚାଲ ଚାଲ, ୟା କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ଆମେ ବେକାରଟାରେ ଏତେ ବାଟ ଆସିଲେ। ଚାଲ ସବୁ ଚାଲ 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 ଭାଇ, ଚାଲ। ଗାଁକୁ ଫେରିଯିବା ଚାଲ। ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଏ ରାଧୁଆଟା ଭଲ ପିଲା ବୋଲି, ଆରେ ଏବେ ଜାଣୁଛି ଏଟା ତ ମିଛୁଆ ରାଧୁଆ। ଅଯଥାରେ ଏଠି ଆଉ ସମୟ ନଷ୍ଟ କର ନା ଭାଇ, ଚାଲ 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 ଚାଲ। ଚାଲ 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 ଚାଲ। ଆହେ ଖୁଡି, କୁଆଡେ ବାହାରିଲ କି? ଏଇ ପୋଖରୀକୁ ଗାଧେଇବାକୁ ଯାଉଛି। ସୂରୁଜ ଆସି ମୁଣ୍ଡ ଉପରେ ହେଲାଣି, ଏତେବେଳେ ଯାଏ ଗାଧେଇନ? କଣ ଆଉ କରିବି, ଘରକୁ ତ ମୁଁ ଏକୁଟିଆ। ସବୁ ପାଇଟି ସରିଲା ବେଳକୁ ଦିନ ଅଧା। ଆଜି ପୁଣି ରାଧୁଆଟା ସାଙ୍ଗରେ କିଛି ଖାଇବାକୁ ନେଇନି ଯେ, ଆସିଲା ବେଳକୁ ତା ପାଇଁ କଣ ଗଣ୍ଡେ ଫୁଟେଇ ରଖିବାକୁ ହବ। ସେଇଥିପାଇଁ ତରତର ହେଇ ଗାଧେଇବାକୁ ବାହାରୁଥିଲି। ବଡ ହଇରାଣ ହଉଥିବ। ଆଚ୍ଛା ଖୁଡି, କିଛି ଯଦି ନ ଭାବିବ ତମକୁ ଗୋଟେ କଥା କହନ୍ତି। କହୁନ, ମୁଁ କାଇଁ କଣ ଭାବିବି, କୁହ। ଏଇ ତମ ପୁଅ ରାଧୁଆଟାର ସବୁ ଗୁଣ ଭଲ। ବାପ ନାହିଁ ବୋଲି ନିଜେ କେତେ କଷ୍ଟ କରି ଗାଈ ଚରେଇବାକୁ ନଉଛି, ହେଲେ ଗୋଟାଏ ଗୁଣ ତ ସବୁ ଭଲ ଗୁଣକୁ ଖାଇଯାଉଛି। ଆଉ କୋଉ କଥା କହୁନ? ଏଇ ତା ମିଛୁଆ ଗୁଣ। ବିନା କାରଣରେ ଲୋକଙ୍କୁ ମିଛ କହି ହଇରାଣ କରୁଛି। ସତରେ ଖୁଡି, ତମେ ତାକୁ ଟିକେ ବୁଝାଅ। କେତେ ଆଉ ବୁଝେଇବି, ସିଏ କଣ ମୋ କଥା ଶୁଣୁଛି? ନାଇଁ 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 ଖୁଡି, ସେମିତି କହିଲେ ହବନି। ରାଧୁଆକୁ ଟିକେ ଭଲ କରି ବୁଝାଅ। ଗାଁ ସାରା ସବୁଠି ତାର ନିନ୍ଦା। ସିଏ ଯଦି ଭଲ ବାଟକୁ ନ ଆସି ଏମିତି ମିଛ ଖଚ କହି ଲୋକଙ୍କୁ ହଇରାଣ କରିବ, ଶେଷକୁ ସେ ହିଁ ନିଜେ ହଇରାଣ ହବ। ହଉ ଖୁଡି, ତମେ ଯାଅ, ମୁଁ ବି ଯାଉଛି, ମୋର ତେନେ ଅନେକ କାମ ପଡୁଛି। ଆସୁଛି। ଆରେ ମଧୁ ଭାଇ, ଏଠି କଣ ଏକୁଟିଆ ବସିଛ ମ? ନାଇଁ ବସିବି କଣ, ଭାବୁଛି ଏଇ ଆଜିକାଲିକା ଟୋକାଙ୍କ କଥା। କାଇଁ, କଣ ହେଲା କି? ଆରେ ଭାଇ, ସେ ରାଧୁଆଟା ପାଇଁ ଆମେ ଯାହା ହଇରାଣ ହେଲୁନି ନା, କହନି ସେ କଥା। ପୁଣି କଣ କଲା କି ସିଏ? କାଲି କଣ ହେଲା କି, ଆମେ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ବସିଥିଲୁ। ହଁ, ହଠାତ୍ ରାଧୁଆର ପାଟି ଶୁଭିଲା, ଧାଇଁ ଆସ ହୋ, ଧାଇଁ ଆସ ହୋ, ବାଘ ନେଇଗଲା, ବାଘ ନେଇଗଲା। ଆମେ ଭାବିଲୁ ଜଙ୍ଗଲରୁ ବୋଧେ ବାଘ ଆସି ତା ଗାଈ ପଲରେ ପଶି ଯାଇଛି। ଆମେ ସବୁ ଠେଙ୍ଗା ବାଡ଼ି ଧରି ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ି ହେଇ ସେଠି ଯାଇ ପହଞ୍ଚି ଦେଖିଲା ବେଳକୁ ଗାଈ ମାନେ ଚରୁଛନ୍ତି, ଆଉ ବାବୁ ଆରାମରେ ବସି ବଇଁଶୀ ବଜଉଛନ୍ତି। ଆରେ ଭାଇ, ସେଇଟା ପରା ପକ୍କା ମିଛୁଆଟା। ତମେ ତା କଥାରେ ବିଶ୍ୱାସ କରୁଥିଲ କାହିଁକି ମ? ମୁଁ ପରା ତା ନାଁ ଦେଇଛି ମିଛୁଆ ରାଧୁଆ। ସତେ କି? ଆମେ କଣ ସେଇଟା ଏଡେ ମିଛୁଆ ବୋଲି ଜାଣିଥିଲୁ? ମୁଁ ତା କଥା ଆଗରୁ ଜାଣିଛି ନା। ମତେ ପରା ଦିନେ ସେମିତି ମିଛ କହି ମୋ ଅବସ୍ଥା ପୁରା ବାରଣ୍ଡା ଦି କଡ଼ା କରିଦେଇଥିଲା। ଆରେ ତମ ସାଙ୍ଗରେ ପୁଣି କଣ କଲା? ମୁଁ ଦିନେ ମାମୁଁ ଘରୁ ଗାଁକୁ ଫେରୁଥାଏ, ବାଟ ମଝିରେ ରାଧୁଆ ମୋର ଦେଖା ହେଇଗଲା। ମତେ ଦେଖି କହିଲା,
घर को जाऊच कौन शीघ्र डाक्तरखाना जाओ हाँ तुम स्त्री देह भीषण खराब ताकू लोक मैंने गाड़ी में पकई डाक्तरखाना नहीं जाइए कथा शुणी मु पूरा छानिया सांगे सांगे दौड़ली डाक्तरखाना हेले स्त्री की पाइलिन मन को केते कौन पाप छुईला मो शेष घर को फेरी देखे तो मो स्त्री आराम से रोसई करुची ता देह टिके भी खराब नहीं ସେଇଟା ତାହେଲେ ତୁଚ୍ଛା ଗାଲୁଆଟା ଆଉ खाली गालुआ नुह प्रकांड मिछुआ ता कथा को जमा सत मणिम नहीं ହଁ ରେ ଭାଇ ଥରକରେ ତ ବୁଝିଗଲି ଆଉ ତା କଥାରେ ବିଶ୍ୱାସ କରିବାର ଭୁଲ ମୋଟେ କରିବିନି गाँटा सारा लोके पूरा ता कथार हट हटा हो सारे ହଁ ଭାଇ ଯାହା କହିଲ ପୁରାପୁରି ସତ कहना से टोका कथा सारा गाँटा को उच्छन्न करदेलानी अरे भाई मिछ तो मिछ डाहा मिछ गुड़ा को गिली पकौ हाँ हाँ नुह आउ कौन क्यों आज परा मो सांगरे भी थटा खेलीदेला आई तम सांगे थट्टा हाँ अरे मु मंदिर को पूजा करने को जाऊँगी मते कहला मो साग पटाड़ी रे गाई पल पशी सब चरी गले मु दौड़ची दौड़ची धई सई हे दौड़ी जाई देखला बेलू केही बोली केही नांती सकाळू सकाळू मो पूजा तो मारा कला कला मते दौड़े दौड़े पूरा मोर अवस्था घाइला करदेला ना ना तार गोटे किसी व्यवस्था करने को पड़ो हाँ ता माँ को चल कहवा तो पुओ को संभालुचु तो संभाल नले किछि भल मंद हो गले आमको आउ दोष दबु ठीक ठीक कथा कहछ भाई एकदम ठीक समस्ते जाई राधुआ माँ आगे सब कथा न कहले टोकाटा बाट को आसीबो नहीं हाँ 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 ठीक कथा ହଇରେ ରାଧୁଆ ଏଗୁଡା କଣ ଭଲ ହଉଛି कहीं कौन है कि ଗାଁଟା ସାରା ଲୋକ ଆସି ମୋ ଆଗରେ ଫେରାଦ ହଉଛନ୍ତି ତତେ କଣ ଏଗୁଡା ଭଲ ଲାଗୁଛି तू तो खाली मोरी ऊपर गर गर हबो ए बो मु टिके मजा करिया पई मिछ कहउथिल ना तू मजारे कह कि लोकंकु हैरान करबाकू कह तो नारे लोके खराब कथा कहले मो देहरे कंटा फुटी गला भली लागे बो तू काहे कि मिछ कहूछु कहलु तो पाई मु 12 लोकंकटू 12 कथा सुनुची हौ हेला मु आ मिछ कहबिनी तो कथा रे मोर आ जम्मा भी विश्वास नाही मो मुंड छुई शपथ कर आ केबे मिछ कहबुनी हौ हेला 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 कहली परा आउ जम्मा मिछ कहबिनी मु आखी छुई कहउचिलो बो आउ मिछ कहबिनी बो अगर आज शपथ करिछि आउ जम्मार काहाकू मिछ कहबिनी केबे भी कहबिनी मु मिछ कहिबारो लोके मते केते खराब भाबुचंती मो बो को भी केते कथा कहउचंती ना आउ केबे भी मिछ कहबिनी जंगल भीतर कोन बाघटे आसलानी हौ सी तार आसी पुणी जंगल भीतर को पलि जीवनी ये कौन ये कौन मोरी आड़ को आसलानी हे भगवान मते बंचा मोहड़ को असलानी धाइयास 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 हो धाइयास
ମତେ ବାଘ ଆରେ ନେଇଗଲା। ଇଏ ତ ଆମ ରାଧୁଆ ପାଟି ଭଳି ଶୁଭୁଛି। ଆଜି ପୁଣି ମିଛର ରଡ଼ି ଛାଡୁଛି। ଡାକୁଥାଉ ମିଛରେ ରଡି କରି କରି ତା ତଣ୍ଟି ଫାଟିଗଲେ ବଳେ ପାଟି ଚୁପ୍ ହେଇଯିବନି। ବୁଆ ଆମକୁ ପୁଣି ବୁଦ୍ଧି ଶିଖେଇବାକୁ ବାହାରିଛି। ଚାଲ ଚାଲ ଭାଇ ଆମେ ଆମ କାମରେ ଯିବା। ଆମେ ତା କଥା ନ ଶୁଣିଲେ ବଳେ ମନକୁ ମନ ସାବାଡ ହୋଇଯିବ। ଡାକୁଥା ରେ ପୁଅ, କେତେ ଡାକିବୁ ଡାକୁଥା। ଧାଇଆସ ଧାଇଆସ ମତେ ବାଘ ନେଇଗଲା, ମତେ ବାଘ ନେଇଗଲା, ମତେ ବାଘ ନେଇଗଲା। ଧାଇଆସ ଧାଇଆସ ମତେ ବାଘ ନେଇଗଲା, ବାଘ ନେଇଗଲା। ଧାଇଆସ ଧାଇଆସ ଧାଇଆସ